ए हागे रात रा दिन तो हमें मोंजे बियों रे बातां हरू हुए। के छोंगड़ी बिके तो के छोरे रे बियों ठाओ। क्या बात कर रहे हैं? हमें दीकरो मोंजो करम करड़ो थे जो। हातवें दिन जिको बुड़बड़ी पड़ी, पूरी छोंग खत्म। एक रिड रही, ओ 3.5 किलो। बैगन। हमें मैं री री में थोरे रंडू लेन खेजड़ी में फाही खातो तो जिते मनो में मा दया आई। मस्त प्लान। काला फाही केनो खावे, के जी झाले ने कई काठो करे जीनो। हाओ घरे आयो, घरे आयो जिको थारे कटर में ऊन पड़ी थी जिको मैं बेचे किरायो करे गयो अमेरिका। अमेरिका जाए उसमें दुकान काटी, घाटी जाल जोई केनी, ठरड़े दारू री। हमें अमेरिका रो एक राजा हतो, ऊर नां हतो किंग कालियो। अबे साले। किंग कालियो भाई धायोड़ी पाल्टी, पई पाल्टी जिको किंग कालियो री एक कुत्ती पाल्योड़ी थारे जापानी कुत्ती, लंबे करकरी धन मोटन जिको लाडकी कुत्ती। कुत्ती रे गळे रे मई 12 तोला रे हार घात्योड़ी, पगों रे मई घड़ी घात्योड़ी। हाँ, दीकरी फूड़ा करण जावे, रोल्स रॉयस गाड़ी में जावे, इतनी कुत्ती जिको लाडकी थी राजा री। राजा री एक दीकरी थी, ऊर नां हेली न तो, हूँ कहतो हेली, हेली। हेली जिको एक दिन मैं कोड़े ठरड़े दारू री बोतल लेगी, बीजोड़े दिन आई, तीजोड़े दिन, चौथोड़े दिन जिको ये गोडी टेकी मने कह्यो के बिलियो मेरी। अरे बाबा! अरे मैं कह तू काल के हुई भी मोंजो आटो ही ही में केड़ो बिलियो मेरी? तो के ना हूँ तो बिया करी। मैं कह्यो मैं कोई पैसा है, इनको बीजा है। तो के ना मोंजे बाप रा पैसा घणा ही है, अपन टोकर ठोके के हालियो आपा। चलो। हाओ ठीक है। हमें कुत्ती दीकरी राजा री इतनी हावते जिको थारे कीड़ी रे पगों रे में पायल घाचड़ो ओ भी हारे। अबे साले। एक दिन जिको थारे कुत्ती रे गैस बण्यो न किंग काली जिको हेलीकॉप्टर अणाइन कुत्ती ने ले गयो डॉक्टर रे। लारी मो डागे रे माथे पैसा रा बोरा भरीन हूँ हेली आया। जिदे कातरा कह्यो के भूता रे भोळा कमावे।